हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ मु स्निग्धा यूट्यूब नायक फैमिली किचन को आपण मानक स्वागत। आपण माने केमिति अछंती आशा करूची आपण माने बहुत भलरे थिबे खुशी रे थिबे। आज आपण मानक पई आनिची गोटे होममेड रेसिपी पिज्जा। देखंतु पिज्जा करबा को हेले उषुम पानी रे किछि चीनी पकेइबे सेथिरे ईस्ट को एमिति करिकि गोळेकी किछि समय छाडी देबे। होममेड रेसिपी रे जहाँ आवश्यक आपण माने घर ही मिल जिवो सब। तो आपण माने एमिति देखंतु फास्ट रु लास्ट पर्यंत कौन कौन आवश्यक डोमिनोज पिज्जा परी देखा जिवो, खाइबा पाए भी टेस्टी लागिवो। आपण माने एमिति ट्राई करबा को चेष्टा करंतु। यदि नुआ अछंती ताहले मो चैनल को सब्सक्राइब करंतु। देखंतु आमे पिज्जा बेस करिया पाए हेले किछि आवश्यक अटा हेउ बा मैदा हेउ आवश्यक। मु मैदा 2टा बाउल नेइची, आपण मानको क्वांटिटी अनुसार आपण माने नै परिबे। तो मु 2टा बाउल नै मैदा नेइची, आपण माने जहाँ आपण मानको सुविधा हबो आपण माने नै परिबे। स्वाद अनुसार किछि लुण नेली सेथिरे आमे मिक्स करबा। मिक्स करिकि तापरे आमे डो प्रस्तुत करबा। चलंतु केमिति भाबरे मु प्रस्तुत करूची आपण माने देखंतु। ईस्ट देखंतु फुली गलानी आउ एटा भल से हेई सारची। आपण माने निहाती अल्प अल्प करिकि एमिति गोळेकी जेमिति अटा प्रस्तुत करूचंती डो प्रस्तुत करचंती सेमिति ही करिवे। आ जदि किछि आवश्यक पड़े पानी आपण माने नै भी पारंती। चलंतु देखंतु डो भी प्रस्तुत हेई गला। एथिरे आमे किछि समय छाड़ी देबा रेस्ट करिया पई। मु नेइची आधा घंटे रेस्ट छाड़ी देइची। एबे आमे कोन एथिरे पका हबो ताकू आमे रेडी करिबा। देखंतु मु टमाटो किछि नेइची, कैप्सिकम, पियाज 2 प्रकार पियाज कटिंग करिक रखिची। देखंतु पियाज रो कटिंग साइज देखंतु आउ कैप्सिकम आ टमाटर भी देखंतु। एमिति भाबे जेमिति डोमिनोज पिज्जा सेमिति आपण माने करि परिबे। चिली रेड चिली सॉस नेइची, टमाटो केचप नेइची, पिज्जा सॉस नेइची आ मायोनीज नेइची। चलंतु आमे गोटे बाउल ले सब सॉस मिसेकी आमे मिक्स करनबा, गोटे प्रस्तुत करदबा पेस्ट। चलंतु एथिरे पिज्जा बेस रे लगेया पई हेले किछि तो क्रीम दरकार हबो नाही। एमिति आपण माने सब प्रकार केचप को नेकी बनै पारिबे। पिज्जा सॉस, मायोनीज और आउ चिली सॉस, रेड चिली सॉस नेइची, ता सहित टमाटो केचप भी नेइची। अब आपण माने एमिति ताको गोळेकी गोटे जगार फेंटिकी रखी देबे। तापरे आमे जतले पिज्जा बेस बनेबा सेतले आमे लगेई पारिबा। चलंतु देखंतु एमिति करिकि गोटे स्पून साहाय्य एमिति गोळेई नबा। देखंतु रेडी हे गला हमरो पिज्जा रे लगेया पई सॉस। देखंतु डो भी फुलिकी रेडी। एथिरे आपण चाहिले बटर भी यूज करि परिबे। मु एथिरे नेइची रिफाइन तेल यूज करची। आपण माने बटर भी यूज करि परिबे। चलंतु सेथिपई आपण माने घरे ही जहाँ आवश्यक पड़िबो आपण माने यूज करि परिबे। ईस्ट जगह आपण माने दही भी यूज करि परिबे। खट्टा दही थिले खट्टा दही भी मध्य नै परिबे। चलंतु एथिरे पैन रे किछि तेल पकेली एथिपई जे कि आमे ओभन ले करू नांती, आमे पैन रे करूचंती। सेथिपई एथिरे मु भाजी देली पियाज आउ कैप्सिकम टमाटो को भाजी नहीं कि आमे होची पिज्जा रे सजेबा पई रेडी करिया। चलंतु देखंतु एई भलिया किछि करिबा को पड़िबो। जेहेतु हल्का टिके भाजीबा को पड़ले भाजिले आमे बहुत कम समय भितरे पिज्जा प्रस्तुत करि परिबा। एमिति भाबरे कले जल्दी पिज्जाटा भी रेडी हे जिवो आ खाइबा पई भी टेस्टी हबो। नहले कंचा ही रहि जिवो तो खाइबा पई भल लागिबो नाही। सेथिपई हल्का फुल्का टिके भाजी देबे। एथिरे स्वाद अनुसार टिके लुण पकेकी भाजी नेबे।
ଦେଖନ୍ତୁ ଆମର ଭାଜିବା ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ତ ଏବେ ଆମେ ଡୋ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବା। ଦେଖନ୍ତୁ ପିଜ୍ଜା ବେସ୍ କରିବା ପାଇଁ ମୁଁ ଦୁଇଟା ହେଇଗଲା ଡୋ। ଏଥିରେ ଆମେ ଗୋଟେ ଡୋ ନେଇକି ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖାଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ଫୁଲିକି କେମିତି ହେଇଛି ଆପଣମାନେ ଦେଖିପାରୁଥିବେ। ଚାଲନ୍ତୁ ୟାକୁ ରୁଟି ଭଳିଆ ବେଲିବାକୁ ପଡ଼ିବନି। ଏଥିରେ ଦୁଇ ହାତରେ ଏମିତି କରିକି ଆପଣମାନେ ନିହାତି ଗୋଟେ ଥାଳି ରଖିବେ। ଥାଳିରେ ଏମିତି କରିକି ଦେଖନ୍ତୁ ବାସ୍ ଏଇଭଳିଆ କରି ଦୁଇଟା ହାତ ସାହାଯ୍ୟରେ ଏମିତି କରିକି କରିବେ। ଯେମିତି ରୁଟିର ଆକାର ଯେମିତି ହେବ ସେମିତି ପିଜ୍ଜା ବେସ୍ଟା ବନେଇବେ। ଦେଖନ୍ତୁ ଏମିତି କରିଦେଲେ ତାପରେ ଆମେ ଏଥିରେ କଣ୍ଟା ଚାମଚ ଯଦି ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ଥିବ ଆପଣମାନେ ୟୁଜ୍ କରିପାରିବେ। ଯେହେତୁ ରୁଟି ଭଳିଆ ଫୁଲିବନି ସେଥିପାଇଁ ଆମେ ଏମିତି ତାକୁ ହୋଲ୍ କରିଦେବା। ଦେଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଯଦି ଏମିତି ଥିବ ଆପଣମାନେ କରିପାରିବେ। ଆଉ କୌଣସି କିଛି କଣ୍ଟା ବି ଥିଲେ ଆପଣମାନେ ଏମିତି ବି କରିପାରିବେ। ଏମିତି କରିବା ଦ୍ୱାରା ରୁଟି ଭଳିଆ ଫୁଲିବନି ଆଉ ଆରାମସେ ଗୋଟେ ପିଜ୍ଜା ବେସ୍ ପ୍ରସ୍ତୁତ ହେଇଯିବ। ଆପଣମାନେ ଚାହିଁଲେ ୟାକୁ ଷ୍ଟୋର୍ କରିକି ବି ରଖିପାରିବେ। ଯେତେବେଳେ ମନ କରିବେ ଖାଇପାରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଆମେ ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ମୁଁ ଥାଳିକି ନେଇ ଆସିଛି। ଏବେ ଆମେ କ୍ରିମ୍ ସବୁ ଲଗାଇଦେବା। ଦେଖିଲେ ତ ଏମିତି କେମିତି ହେଉଛି। ତ ଆପଣମାନେ ଏମିତି ପ୍ରୋସେସ୍ରେ କରିବେ ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଆଭେଲେବୁଲ୍ ଥିବ। ଏମିତି କରିକି ସବୁ କ୍ରିମ୍ ଲଗାଇଦେବେ ଚାରିପିଠି। ଦେଖନ୍ତୁ ଟମାଟୋ ଭଜା ହେଇଥିବା ଟମାଟୋ, କ୍ୟାପ୍ସିକମ୍ ଆଉ ପିଆଜ ସବୁ ଏମିତି କରିକି ସଜେଇକି ରଖିଦେବେ। ଯେମିତି ଆମର ଡୋମିନୋସ୍ ପିଜ୍ଜାରେ ହେଉଛି। ତ ସେମିତି ଆପଣମାନେ ପିଜ୍ଜାରେ ବି ହୋମମେଡ଼୍ ପିଜ୍ଜାରେ ବି ସଜେଇ ପାରିବେ। ଆମେ ମାର୍କେଟ ଯିବାକୁ ପଡ଼ିବନି। ଆମେ ଘରେ ହିଁ କରିକି ଖାଇପାରିବା। ଦେଖନ୍ତୁ ଏମିତି ସବୁ ସଜେଇ ଦେବେ। ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଯଦି ଥିବ ବଟର୍ ଆପଣମାନେ ତ ୟୁଜ୍ କରିପାରିବେ। ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରେ ଯଦି ଥିବ ଚିଜ୍ ବି ଆପଣମାନେ ୟୁଜ୍ କରିପାରିବେ। ଦେଖନ୍ତୁ ମୋ ପାଖରେ ଚିଜ୍ ଥିଲା ତ ମୁଁ ସେଥିପାଇଁ ତାକୁ କିଛି ଚିଜ୍ ୟୁଜ୍ କଲି। ଛୋଟ ଛୋଟ କରିକି ଚିଜ୍ ସବୁ ରଖିଦେଉଛି। ଦେଖନ୍ତୁ ଚିଜ୍ ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ଚିଜ୍ ରଖିଲେ ସୁନ୍ଦର ବି ଲାଗିବ। ଆଉ ୟାକୁ ଯଦି ଛୋଟ ଛୋଟ କରିକି ଆହୁରି କଟିଂ କରିକି ପକାଇବେ ଆହୁରି ଭଲ ଲାଗିବ। ଦେଖନ୍ତୁ ଏଥିରେ ଆମେ ଟିକେ ଫୁଲିବା ପାଇଁ ହେଲେ ଟିକେ ପାଣି ଦେବେ। ଯେହେତୁ ଲାଗିବନି ଆଉ ସିଝିଯିବ, ପରିବା ବି ସିଝିବ, ତା ସହିତ ବି ପିଜ୍ଜାଟା ବି ଭଲ ଭାବରେ ସିଝିକି ମେଲ୍ଟ ହେଇଯିବ। ଦେଖନ୍ତୁ ୟାକୁ ଆମେ ଘୋଡ଼େଇ ଦେବା। 10 ମିନିଟ୍ ପାଇଁ ଆମେ ଘୋଡ଼େଇକି ରଖିବା। ମଝିରେ ମଝିରେ ଚେକ୍ କରିବା। ଦେଖନ୍ତୁ ପିଜ୍ଜା ଆମର ରେଡ଼ି ହେଇଗଲା। ଆପଣମାନେ ଯଦି ଦେଖୁଛନ୍ତି ଭିଡ଼ିଓ ତାହେଲେ ଲାଇକ୍ କରିବେ। ଯଦି ଭଲ ଲାଗେ ଲାଇକ୍ କରିବେ। କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ କହିବେ କେମିତି ଲାଗିଲା ପିଜ୍ଜାଟା। ପିଜ୍ଜା ଦେଖିବାକୁ ଯେମିତି ଖାଇବାକୁ ମଧ୍ୟ ଟେଷ୍ଟି ହେଇଥିଲା। ଏଥିରେ ଆମେ ପକାଇବା ଜୁଆଣିର ପାଉଡ଼ର କରିକି ପକାଇବା। ଯେହେତୁ ଆମ ପାଖରେ ସବୁ ଜିନିଷ ଆଭେଲେବୁଲ୍ ନଥାଏ ଆମେ ଯାହା ଅର୍ଗାନିକ୍ ଭାବେ ଘରେ ହିଁ ଥାଏ ୟୁଜ୍ କରିପାରିବା। ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି ଲୁକ୍। ଯଦି ମୋ ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗେ ଆପଣମାନେ ନିହାତି ଲାଇକ୍ ସେୟାର କରିବେ। ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ସେୟାର କରିବେ। ଆଉ ଆପଣ ମଧ୍ୟ ବି ଏମିତି ଭାବେ କରିକି ଘରେ ହିଁ ଖାଇପାରିବେ, ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଖୁଆଇ ପାରିବେ। ରହୁଛି ବାଏ ବାଏ, ଟେକ୍ କେୟାର।